जितने भी मेरे दर्शक हैं, मेरे यूट्यूब फैमिली है, उनको मेरा प्रणाम भाई, सब नै। भाई, आज मैं ब्लॉग में लेकर जो आया हूँ, वो आपने जरूर देखना चाहिए। ऐसी एक स्टोरी है ये। मैं फैमिली ब्लॉग बनाता हूँ, तो फैमिली के लिए सबसे बड़ी चीज है माणस खाणी लुगाई। भाई, एक माणस खाणी लुगाई के होया करे, आज मैं इसके बारे में आपने बताऊंगा कि भाई, एक भाई का ब्याह हो गया। अब ब्याह होए पाछे तीन भाई थे, वो सारा छोटा था। वो ब्याह होए पाछे वा लुगाई ने वो काम में नहीं करया, वो काम नहीं करया, परेशान हो गया वो भी। अर वो भाई भी, तीनों भाई परेशान हो गए भाई, कुछ भी काम करती नहीं, कोई धंधा करती नहीं, बाहर घूमे जा है, बस सत्संग हो गया, सत्संग में चली जाया करती। बस कोई मेला होंदा, मेले में भाज जांदी, डांगर भी भूखे मरया करते। घरां चू काम करती नहीं वा, वो अपना चाल जांदी बाहर। तो भाइयां ने प्लान बनाया कि भाई के करया था। तो भाई, भाइयां की मीटिंग हुई, दो भाई बोले, "रे, न्यू कर, अलग हो जावां।" अलग होए पाछे मेरा काम चाल गया। बोला, "भाई, ठीक है।" ये छोटा थी कही, बोला, "भाई, अलग होवांगे।" वो छोटा भाई भी समझवान था, उन्ने सोच लिया सारी बात कि भाई क्यों अलग होवे? बोला, "रे, थारा तो बढ़िया भाईचारा भाई दोनों का, थाम क्यों अलग हो हो? अलग मन्ने कर दो थाम। बस थाम परेशान हो, मैं भी समझू हूँ। बस के बेरा अलग होए पाछे काम धंधा करण लाग गया, समझ गया थोड़ी बहुत।" बोला, "बस ठीक है।" वो अलग हो गया। अलग होए पाछे भी कोन्या काम चाल्या भाई, उसकी तो वही आदत, आदत इसी होए पाछे भाई, के बसावे भाई, किसी की बसांदी है कोनी, इसी लुगाई घर में आ जा तो। तो भाई वो एक दो गया, न्यू बोला, "रे, के समाधान निकला भाई?" किसे भाई ने बता दी, न्यू बोला, "रे, जो घरे कोई स्याणा आदमी हो, पंचायती आदमी हो, गाम डेल्या एक दो आदमी मिल जाया करे ना, तो चार पांच गामां में कोई इतना समझवान आदमी होगा, उसकी बात मान जाया करे।" उन्ने भाई एक दो आदमी और पूछी, उन्ने बता दी, "भाई जा, फलानी जगह चला जा, उड़े एक आदमी है, उधर चला जा।" भाई वो पहुंच गया, अगले ने भी आदर सम्मान करया, "भाई आ जा भाई, चाय पानी पी ले, हैं, रोटी राटी ना खा गया तो रोटी पानी खा ले भाई।" बोला, "ना, रोटी पानी तो मैं खा पी के आ रहा हूँ।" बोला, "भाई ठीक है, बात बता, के बात है?" उन्ने सारी बात बताई। अर या बात हो रही है मेरे गेल्या, मेरी घर आली है, अर वो ना तो कोई काम धंधा करती, सत्संग में चली जा है, मेला में चली जा है, किते घूमण चली जा है, डांगर भी भूखे मरे जा, मैं खेत में बाट देखे जा, रोटी आवेगी, क्या ना रोटी आवे थी, वो अपना घर से निकल गया है। बोला, "बस ठीक है, बात तो वा मानण की है नहीं, फिर भी चलूंगा मैं तेरे गेल्या, चल के मेरा मान भी जा।" वो मानण की तो के कित थी वा, फिर भी वा कोशिश करी, बस उसने जाकर समझाई, बोला, "बेटी, ये बात गलत है।" बोला, "इब तो तेरी जवानी है, तू ये दोनों घूमे है, बाजार में जावे है, किते सत्संग में चली जा है, अपना काम धंधा तू करदी नहीं है, डांगर बांध रही तू आड़े घरां, इन्हां आगे तू न्यार गेरदी नहीं, इन्हां आगे पानी प्यांदी नहीं, दूध दाध का तू करदी नहीं।" शुरू में तो वा बोली भाई, आडी टेढ़ी बोली, फिर भाई थोड़ा थोड़ा नरमाई में आ गई वा, नरमाई तो बात करण लाग गई। बोला, "ताऊ, क्यों बड्डा आदमी कोई भी हो भाई, ताऊ तो कहे हैं। ताऊ, न्यू न्यू बात है, मैं समझ जाएंगे और मैं करण लाग जाएंगे।" बोला, "भाई ठीक है।" उसने भी सोची, वो समझ गई होगी। अर फेर इसी लुगाई का के जीणा हो भाई, इसी लुगाई का को जीणा नहीं, वो दो दिन पाछे फेर वही आदत होया करे। उन्हें तो वही आदत करनी। वो तो अपना बेचारा कह के आ गया। आए पाछे छोरा हो गया उनका एक। छोरा हो गया तो सोचा भाई, यो हो गया, इसकी वजह से तो थोड़ा बहुत परहेज से आने। वो क्या ने ध्यान करे थी, सहज सहज वो पढ़ भी गया, 12वीं 12वीं कर गया, बीए करण लग गया। जमीन जामीन भाई छोरा का बढ़िया थी, 10-12 किल्ले, 15 किल्ले थे घर का बाणे। भाई कह सुण के कोई बिचौलिया पकड़या, अरे रस्ता करा दे, जमीन आवा था भाई। सबने सोचा, अरे कोई बात नहीं, जमीन है, सारी चीज है, करवा दे। हाँ, उसकी माँ के बारे में किसी ने बताया नहीं, ना बिचौलिया ने बताया उनसे, और न्यू न्यू लुगाई है। उसकी माँ की तो बात नहीं छेड़ी किसी ने। सोचा हो जाएगा गुजारा, न्यू है। बहू आ गई, बहू आ गई, अड़े मेहनत मेहनत करण लग गई, अपना दूध दाध टेक के जांदी। फिर सोचा, चल खेत में मेरा आदमी ले लिया, काम कुम करवा दूं, मेरा ससुर की रोटी पानी पहुंचा दूंगी। तो वह खेत में जाण लग गई। शाम में अपना उसके अच्छे पां पूं धोंदी, सेवा करती अपनी सासू की, फिर भी वह उल्टी चलती भाई। कई बार दूध दाध टेक जांदी तड़के, काट कूट के, छानी छुनी गेर के, और भाई कह जांदी, पर न्यू करिए, आज गेर दिए इसमें हारे में, और यो दूध टेक दिए। ये भाई उसकी आदत खराब, उसकी सासू की। वो अपना जाणा होगा इसमें तो बाहर घूमणा, किसे घरां जाणा, किसे घरां जाणा, वो दूध भी कई बार खराब हो जाता। वो कुछ भी नहीं चारा चाल्या, वो परेशान हो गए। इस चक्कर में घर में रोए धप्पे भी होण लग गए। क्यों, वो टिकण देवे नहीं अपनी बहू ने। एक दिन न्यू बनी, बहू का जो ससुरा था, वो खेत में जाके बेरा नहीं बस ने कुछ छपरा छपरा पिया या अटैक होया, कोई होया, वो एक्सपायर हो गया। एक्सपायर होए पाछे बस आदमी तो आवे हैं, अपना तेरहमी होगी, तेरहमी होए पाछे फिर भाई न्यू चाल पड़या काम। फिर बहुआं ने अर वो छोरा ने फिर काम संभाल लिया। फिर टेंशन रह के लागी छोरा का, क्यों घर में रोला होया, दंगा होया तो भाई दिक्कत हो जाया करे। मेरे की तरियां था भाई वो, लेकिन मेरे हालात हो रहे, वो उसके हालात हो रहे थे। तो करे के भाई, बसाए नहीं। सहज सहज एक दो यार दोस्तां धोरै अपनी बात चलाई, अरे भाई, न्यू न्यू बात हो रही यार, घर में दिक्कत है, परेशानी है। वो बोले, भाई, न्यू कर ले तू, थोड़ी टेंशन है तो तू पीण लाग जा, टेंशन तो खत्म हो जाएगी तेरी। बोला, ठीक है। बहुत दारू दूरू पीण लग गया भाई थोड़ा। जब दारू दूरू पीण लग गया तो उससे के सूत आवे, और दूरी दिक्कत हो गई भाई। क्यों अब वो के करे, वो नशा में पड़्या रहंदा, खेत में भी एकली नु जाके काम करना, फिर दिक्कत आण लगी घर में, और दिक्कत आण लगी थोड़ी। फिर एक दिन एक भाई फेट गया उसने, उन्हें समझा दिया, "रे तू न्यू करे भाई, या तो पिए चाहे तो है, तू काल न तेरे दिल कुछ दिक्कत होगी ना, परेशानी हो जाए, तू न्यू करे, तू अपने बाक्यां का नाम जमीन करवा दे।" भाई उसने यह बात समझ गया, तो बोला, "बस ठीक है।" उन अपने दोनों, दो बालक हो रहे थे छोरे के, उन दोनों बालकां का भाई जमीन नाम करवाया। अब भाई इतना बालक हैं, इतना तो भाई इनकी माँ है वारले, इसकी जमीन की जितनी भी जमीन है, या संभालेगी इनकी माँ बालकां की। और भाई ये जब बालिग हो जाएंगे, समझण जोग हो जाएंगे, तब भाई ये बालक आप संभाल लेंगे, इनका नाम हो जाएगा। इसलिए तो लिखवाया है वो। काम बढ़िया कर दिया भाई, नवी है। सहज सहज नुए काम चाल्या। एक दिन वो छोरा भी भाई बेरा नहीं, दारू ज्यादा पी गया, के वजह हुई, वो भी खेत में एक्सपायर होया पाया। एक्सपायर होए पाछे सोच्या, सारी रिश्तेदारी आई, सब कुछ आ गया, भाई के करया जा? तो गांव में भैया बात चाल पड़ी, भाई आड़े रह लेगी, आड़े कर दो, वो खा लेगी। फिर बहू में एक स्याणा आदमी था, वो बोल्या, थम न्यू करो ना, या जमीन है, थम जमीन नै गहणे टिकवा दो, ये भाईचारा है इनका, इनका परिवार है, ये गहणे टेक देंगे, बाहर जाके मकान मकून बना लेंगे अपना शहर शहर में, या वो भी कुछ काम कुम करते होगे, सिलाई सुलाई कुछ आंदा होगा, तो अपना उड़ै काम धंधा कर लेगी, अर ये बालक उड़ै पढ़ लेंगे। आड़ै तो यो ही रहना है घर में। तब उन्नै अपना जमीन जामीन सारी गहणे टेक दी, अर वो अपने पीसे लेके बाहर घर बनवा दिया, शहर में घर बना दिया। शहर में घर बनाए पाछे भी वो अपने लाग गए, बाल बच्चे अपना काम धंधा बढ़िया करण लाग गए, वो बाल पढ़ण लाग गए। इब राड़ रहेगी बुढ़िया एकली, क्यों बुढ़ापा भी आणा था। इब वो बुढ़ापा में हालात इसे हो रहे होते हैं, वा घर घर नुए ठोकर खांदी हांडै है, मांग मांग के अपना खावै है। वा बात कहा करें भाई, जिसी भी होगी, वो कर्म उसके आगे आवैंगे जरूर। तो भाई वही बात अपना आवैंगे, कदे अपने घर में जमीन नै छुटवावैंगे। अब कद के होगा, वो भाई जाणे, कुकर के कहाणी होगी आगे। म्हारा तो एक ही मकसद है भाई, इसे हालात हैं, लगाई जाती सब यही बात तो हूँ, जितनी भी महिलाएं हैं भाई, अपना काम टाइम पे करोगी तो ठीक रहेगा, ना तो थारे भी हालात इसे हो जाएंगे खराब। शुरू में सुधर जाओगी तो बढ़िया रहेगा। और जो इब न्यू सोचै है, और ठीक है, फरलो काटणी है, सत्संगा में जाणा है, बाहर भीतर जाणा है, काम धंधा कुछ करणा नहीं, तो बुढ़ापा में वही हालात थारे भी हो जाएंगे, नुए मांग मांग के खाणा पड़ जाएगा। उड़ै पुराणा ढूंढ है वो, जिसमें वो बुढ़िया रहा करदी, आज वो पड़न नै हो रहा है। Our new कहा करें, रही इसी लगाई तो घर भी नहीं पड़्या करता, दब कै भी नहीं मरया करदी, निरभाग लगाई तो। फिर भी ठीक है, जो उसके नसीब में उसने करया भाई, वा वा भुगतण लाग रही है। अर गाम आळे भी न्यू है भाई, न्यू सोचते हैं, बस दे दे टुकड़ा, मांग मांग के बेशक खा रही है वा, फिर भी उसने रोटी पाणी तो दे दे हैं। अब भाई इसकी जिंदगी या जाणै, जो इसने करया अपनी जिंदगी में। भाई, या तो यही बात मैं बताणा चाहूँ था। आज का यो ही मेरा टॉपिक था आज का, कि भाई ये हालात आदमी के बीत रहे हैं, सच्चाई है या कहानी भाई। और ले मैं व्लॉग का यहाँ से जाने की इजाजत। भाई, सब भाइयों की राम राम।